जोहार। अक्कुन क्लास 12 की जैक एग्जाम जे रइन रई आद मन्ना बरी। इया नू जे फर्स्ट पेपर रई आद एमसीक्यू माने चाजना आबो मेन्ता बरो। इया नू ओन्टा मेन्ता गही नख गोटांग उत्तरा मनो, अइया नू ओन्टा चाजना रई। अरा चाजा दरा इदिगी ओएमआर सीट नू उत्तरा चिअना रई। तो लेगे नाम जोक एरोत, एरोत इदी ता अख़तारो हूँ कालो कि एकासे एकासे नमा तैयारी रई। अरा इदी संगे ओन्टा कत्था तेंगोन कि ओन्टा ऐप रई, असन हूँ काला दरा नीम हनी इदिगी उत्तरा नीम हनी एरा, मेन्ता नीम एरा ओंगदर, ऑनलाइन टेस्ट नीम नना ओंगदर, ऑनलाइन टेस्ट चिअना ती अख़तारो कालो कि निमा गे एकासे तैयारी रई। अरा अदी ती हूँ कुछ जोक ख़क्खरा सिखरा गे हूँ ख़क्खरो। ठीक रई? तो बरान्ती नाम ननोत एकासे एकासे एन्दरा रई। तो हुरमी ती मुन्द नू जे मेन्ता रई, आद रई, नम्है राजिन ता खुर्जिन आलर एन्देर नना लक्का रअनर। ऑप्शन क खेंदा लक्कनर, ऑप्शन ख बच्चा पुच्चा लक्कनर, ऑप्शन ग बीसा लक्का रअनर, ऑप्शन घ अम्बा लक्का रअनर। ई जे मेन्ता रई, ई मेन्ता होचका रई नम्है राजिन ता खुर्जिन। अरा ई टीप गही टूड़ुस तलदस सै दुखा भगत। तो एन्दरा मनो इदिगी ऑप्शन तेंगा, तो इदिगी ऑप्शन रई कि बच्चा पुच्चा लक्कनर। ईस तंग्है टीप तेंगकादस कि नम्है राजिन ता खुर्जिन जे रई नन्नर होरमर बच्चा पुच्चा लक्कनर इदिन बछवा। एवत एन्दरा रई? इदी उत्तरा रई बच्चा पुच्चा लक्का रअनर। ठीक रई, पुना अन्ते मेन्ता मेनोत। मेन्ता रई, मन उन्दुल मानिम खतरो दिम, पहें अक्कुन तिम मन एन्देर गे नुकरा लगी। तेंगा एन्देर गे? तो ई टीप जे रई इदी हनी एका जुत होचका रई तेंगा। इदिगी ऑप्शन चिचका रई मेन्ता गही, च पोइना ती, ख बरनन अख़ारकी, ग ताका ती, घ बिड़ना मन्ना ती। ई मेन्ता होचका रई फिटिंग ता पूंप ती। अरा इदिगी टूड़ुस तलदस सै बिगलाल उराँव। ईस तंग्है टीप नू बाचकादस, एंग्है मन उन्दुल गा मानिम खतरो दिम अक्कुन तिम नुकरा लगी निम्है बरनन अख़ारके। तो इया नू एन्दरा मनो कालो, निंग्है बरनन अख़ारके। नेखा ताका फुली जे हनी रई, जे मलदव कत्था रई, अदिन अख़ारके। तो ई मनो कालो बरनन अख़ारकी। ठीक रई, पुना ता कालोत। उज्जा गे नमन पुरखर ताम केच्चर आर नमा गे एन्देर कमचर। मेन्ता रई कि उज्जा गे पुरखर नमा गे एन्देर कमचर केच्चर। तो ऑप्शन क पंच पड़हा कमचर, ऑप्शन ख एड़पा कमचर, ऑप्शन ग खाड़ कमचर, ऑप्शन घ एन्देर हूँ मला कमचर। ठीक रई। तो ई जे टीप रई, ई टीप होचका रई, ई टीप गही नाम रई कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे। ठीक रई। ई टीप होचका रई कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे, अरा ई टीप गही टूड़ुस तलदस सै पी लकड़ा। हल करद, तो इदी ती मनो कालो एन्दरा कि हनी जे पंच हनी जे पुरखर रअनर, आर एमा गे ले एन्देर कमचका रअनर, पंच पड़हा कमचका रअनर। ठीक रई? अच्छा। अक्कुन नाम एरोत, सन्नी ख़द्दर परदनर होले नाख़ ख़ेड्डे एवंदा ख़ेड्ड मनी काली। इसन ख़द्दर मनो कालो। ठीक रई? इसन और ओन्टा हनी चिचका मल्ला। अच्छा, ठीक रई। सन्नी ख़द्दर परदनर होले नाख़ ख़ेड्ड एवंदा ख़ेड्ड मनी काली। ऑप्शन क ओन्द ख़ेड्डे, ऑप्शन घ मुन्द ख़ेड्डे, ऑप्शन ग एंड़ ख़ेड्डे और ऑप्शन घ 100 खेड्डे। ईद तनी नेखा रई, ईद हनी, हनी टीप होचका रई, टीप जे रई, एका टीप तो होचका रई, ई टीप रई कुक्क लेखा मनी। अरा इदी गही टूड़ुस तलदस सै पी लकड़ा। अरा इयन टीप नू आस बाचकादस ओन जगह कि सन्नी ख़द्दर एकासे परदी नाख़ ख़ेड्ड एड़ो मनी। ठीक रई? ठीक रई? तो इदी गही हनी उत्तरा मनो कालो हनी एन्दरा एड़, एक एड़ एकासे मंजा केरा एरा, ख़द्दर सन्नी मन्नर होले आर नाख़ ख़ेड्डा, मने कि एड़ गो ख़ेड्ड, एड़ गो ख़ेक्खा, अरा ख़ेक्खा अरा ख़ेड्ड हुरमी मिली के मनी काली, एन्दरा आर गे मनी काली ख़ेड्ड। जब एका बेड़ा नू जब आर हनी कोहाँ परदना कानर, होले आर इजनर कानर, इजनर कानर होले ख़ेड्ड ती दिम एकनर, हने आर ख़ेड्ड मनी काली, एड़ ख़ेड्ड मनी काली। तो एन्ने लेखा आर ख़ेड्ड गटरी काली। ठीक रई? चलेगा, ठीक रई। अक्कुन एरोत नाम। चमरस गही तम्बस एका बेड़ा नू जियान मंजस, आ बेड़ा चमरस एकासे रहचस। ठीक रई? इदिन तेंगा तो ऑप्शन चिचका रई लेले, ऑप्शन ख जोंख़, अरा ऑप्शन ग ख़द्द, ऑप्शन घ पैगी। एरा चमरस एका बारी हनी सन्नी रहचस, एक ओर सन्नी ख़द्द तो रहचस दी, तो लेले ख़द्द रहचस आस। तो इसन मनो कालो लेले ख़द्द रहचस, आ बेड़ा नू दी चमरस गही तम्बस जे रहचस आस जियान मंजस केरस। ठीक रई? ई टीप हनी एक तो होचका रई, ई टीप हनी होचका रई सस्ती खपू सुको। एन्दरा रई? सस्ती खपू सुको। अरा इदी गही टूड़ुस ने तलदस तेंगा जरा सा कमेंट ना जल्दी से। सस्ती खपू नी टूड़ू हनी टीप गही टूड़ुस तलदस ने रई? मनोहरी तिर्की। इदी गही टूड़ुस तलदस मनोहरी तिर्की। तो इदी गही उत्तरा मनो कालो लेले। अच्छा, ठीक रई? अच्छा। हनी पिरकोस गही पुना ओन्दका ख़ई गही नामे एन्दरा रहचा? पिरकोस गही पुना ओन्दरका ख़ई गही नामे एन्दरा रहचा? तो आ हनी ऑप्शन चिचका रई किरपा, ऑप्शन ख रई करमी, ऑप्शन ग रई अंगनी, अरा ऑप्शन घ रई चंपा। ई हनी टीप जे रई पिरकोस जे रअदस, ईस एका टीप नू रअदस? ईस रअदस पिस्ता मुक्का कोंजो ख़ड़ख़ा। अरा इदी गही टूड़ुस ने तलदस? इदी गही टूड़ुस तलदस सै बिरेंदर उराँव। ठीक रई? तो पिरकोस गही ताख़ा गही एन्दरा नामे रहचा, आद किरपा नामे रहचा, अरा तंगदा गही नामे रहचा करमी, अरा जे आस पुना बेंजरस अदी गही नामे रहचा अंगनी। तो इदी गही उत्तरा मनो कालो अंगनी। तो इद मनो कालो अंगनी। ठीक रई? अच्छा। पुना तरा अक्कुन कालोत, पुना मेन्ता। ख़द्दस तंग्यो गुसन ओक्का दरा ख़द्दस एन्दरा मन्ना गही घोखन घोखा लगियस। ख़द्दस तंग्यो गुसन ओक्का दरा ख़द्दस एन्दरा मन्ना गही घोखन घोखा लगियस। ऑप्शन क सिपाही मन्ना गे, ऑप्शन ख फौजी मना गे, ऑप्शन ग उर्बर मना गे, ऑप्शन घ ढोकस मन्ना गे। ढोकस एन्दरा पता मला कुछ रई। तो इदरी की आस एन्दरा मना बेद्दा लगियस, तो आस ओक्का दरा घोखा लगियस कि एन्दरा एकासे एकासे एन पढ़दोन अरा पढ़दोन दरा एकासे एन्दरा ननोन, तो एन्दरा मनो उर्ब मना गे। आस एन्दरा मना गे, उर्ब मना गे, आस घोखा लगियस। ई टीप एका जो होचका रई, ई टीप होचका रई लूर गही महबा। ईद एका टीप ती होचका रई, लूर गही महबा। ठीक रई। अरा ई टीपन ने टूड़का नर, तेंगा जरा सा कमेंट नना। ई टीपन ने टूड़कादस साहेब बिरेंदर उराँव। ठीक रई, इदी गे एन्दरा उत्तर रई, इदी गे उत्तर रई उरुब मन्ना गे। लगे अन्ते पुना तरा कालोत। कुकय ख़द्द मनो होले झनकुस चम्पन एन्देर ननोन बाचस। कुकय ख़द्द मनो होले जे एन्ने झनकुस अदस, आस एन्दरा बओन बाचस आस। तेंगा चा नीम। तो ऑप्शन क रई किचरी ख़ेंदोन चिओन, कुकय मनो होले निंगा किचरी ख़ेंदोन चिओन। एन्ने लेखा बाचका रहचस झनकुस। अरा एड़पा ती ओथरोन चिओन, एन्ने लेखा कत्था बाचका रहचस। हैं, कि एड़पन कमओन चिओन, एन्ने लेखा बाचका रहचस कि एन्देर हूँ मला बाचस। एरा एका बेड़ा नू हनी कुके ख़द्द मने, ख़द्द माख़ो रहचा, ता बारी बआ लगियस आस, एन्दरा बाचस आस, ता आस बाचस कि ई बेड़ा नू कुकेर मला कुक्कोर दिम मन्ना चाहिए, कुक्कोर मला मंजर होले एन निंगन एड़पा ती ओथरोन चिओन। ती इदे ऑप्शन रई ख, एड़पा ती ओथरोन चिओन। ई टीप होचका रई का जुगुती डली ढिबा ती, अरा इदी गे टूड़ुस तलदस नारायण भगत, डॉक्टर नारायण भगत। ठीक रई? मंजा केरा? अच्छा। दुलो टीपन ने टूड़का रअनर। तेंगा ऑप्शन तेंगा जे दुलो टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क हरि उराँव, ऑप्शन ख नारायण भगत, ऑप्शन ग डॉक्टर कर्मा उराँव, ऑप्शन घ डॉक्टर कैलाश उराँव। ने टूड़का रअनर? डॉक्टर हरि उराँव, अरा डॉक्टर नारायण भगत, अरा डॉक्टर कर्मा उराँव, अरा डॉक्टर कैलाश उराँव। ने टूड़का रअनर? तो टूड़की रई ने इदिन, ए टूड़का रअनर डॉक्टर नारायण भगत। ख़ालकदर? अच्छा। मंजा केरा, पुना मेन्ता तरा कालोत। जनम गे संगी बक तली। जनम गे एन्दरा संगी बक रई? जनम गे ऑप्शन क रई करम, ऑप्शन ख रई सेंदरा, ऑप्शन ग रई कची, ऑप्शन घ रई बरना। तो नाम कत्था उठे नन्दत होले एन्दरा, एकादिन कत्था ननोत अरा बक जे रई, एड़ बक जे ओन संगे मनी। ओन संगेम कत्था नन्दत उठी। त अदिन इदिन संगी बक बादत। अदिन अर्थ मन्ना मल मन्ना अदी त कोनो अर्थ मल नी जरूरत मल्ला। पहें आद ओन्टा बक बओत होले अदी संगे संगे नन्ना बक हूँ ओन्टा कत्था कछनखरोत। अने कछनखरोत होले एड़ो बक्कन संगे संगे कछनखरोत। अन्ने रई जनम करम। त इदी गे उत्तरा मनो कालो करम। जनम करम। जनम गे संगी बक एन्दरा रई? करम। एन्देरगे जनम कछनखरदत, जनम दिम मला कछनखरदत। नाम संगे संगे जनम करम बअदत। जनम करम हूँ एन्ने लेखा मनी। त इदिन जनम गे संगे संगे मंजा केरा करम। त जनम मंजा केरा, करम मंजा केरा संगी बक। केच्चका मनखा नाखी बुझु नखरा दरा तेंगा। तो भाई केच्चका मनखा एकाद नाखी? डहरे, ऑप्शन क नू रई डहरे, ऑप्शन ख नू रई एड़पा, ऑप्शन ग नू रई चपुआ, ऑप्शन घ नू रई मन। तो ने हनी लेखा ननी। तो इदी संगे मनो कालो उत्तरा चपुआ। आद केच्चका रई लेकिन अन्नु आद नाखी चपुआ ती। ठीक रई? अच्छा। नन्ना एवं किसिम गे मनी। नन्ना एवं किसिम गे मनी। एठो रई हनी नन्ना। तो ओन्द नन्ना, ओन्द रई। ऑप्शन क नू चिचका रई ओन्द, ऑप्शन ख नू चिचका रई दोय, ऑप्शन ग नू एड़, और ऑप्शन घ नू एन्दरा रई मुन्द। तो एन्दरा मनो? तो इदी गे नन्ना एक किसिम गे मनी। नन्ना मनी नन्तु मलका नन्ना, अरा ओन्टा मनी नन्तु रऊ नन्ना। तो मंजा केरा एड़ गोटांग, तो इदी मनो कालो नन्ना ए गोटांग मनी, नन्ना एड़ गोटांग मनी। तो नन्ना एक किसिम गे रई, नन्ना एड़ किसिम गे रई। तो इदी गे ऑप्शन मनो कालो ग एड़। अच्छा। बिज्जना गही बिड़दो बक तेंगा। बिज्जी, होरमर ख़ालकदत इदी गे हनी बिज्जना गे हनी बिड़दो बक तेंगा। तो इनु क रई, ऑप्शन क नू रई पुड्डा, ऑप्शन ख नू रई पैरी, ऑप्शन ग नू रई बोला। इद एन्दरा मनी बोला, जो भी मनो। ऑप्शन घ नू रई पुत्तना। तो इदी गे एन्दरा मनो उत्तरा मनो तेंगा चा। तो इदी गे पैरी मल बिज्जना गे, पैरी मल मना ओंगी तो हनी बिज्जना गे एन्दरा मनी काली, हनी एन्दरा तेंगा नीम चाड़े कमेंट नना। तो इदी बिज्जना गे बिड़दो बक मनी पुत्तना। तो इदी गे एन्दरा तेर एन्दरा मनो तो पुत्तना। ठीक रई? लगे टीप अक्कुन मुंजरा, इदिम कत्था बअना रहचा। और नीम दौ ती टूड़ा बचा, ओन्टा कत्था और तेंगा लक्कादन, ओन्टा हनी ऐप रई रंपा एकेडमी, असन काला दरा हूँ नीम ढेर बग्गे प्रैक्टिस नना ओंगदर नीम। ठीक रई? तो नीम असन कालके दरा असन लिंक चिचका डिस्क्रिप्शन नू, आ ऐप नू काला दरा असन नीम ढेर बग्गे मेन्ता रई, असन मेन्ता गे प्रैक्टिस हूँ नना ओंगदर। तो नीम अदिन हनी डाउनलोड नना, अरा अदिन नन्ते काला। लेकिन ती ई बादरा एन मुंजा लक्कादन, होरमारिन धैन बाखदन कि नीम इदिन एरका रई। ठीक।